नहमदुहु व नुसल्ली व नुसल्लिमु अला रसूलिहिल करीम अम्मा बअद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। हर तरह जी वखाण अल्लाह रब्बुल इज़्ज़त जल्ल जलालहु जलाए जेको इबादत जो अकेलो हक़दार आहे। लखें करोड़ें दुरूद व सलाम अल्लाह तबारक व तआला जे आख़िरी नबी तमाम नबियनि ऐं रसूलनि जे सरदार हज़रत मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जंहिंजी ज़ात अक़दस ते ऐं संदन आल ऐं असहाब सगुरनि ते सिंध टीवीअ जे प्रोग्राम रोशनी जी वाट जे समूरनि सामईन ऐं नाज़रीन जी ख़िदमत में अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि तआला व बरकातुहू। आऊं आहियां जो मेज़बान अबुल हसन अब्दुल ख़ालिक़ क़ादरी। नाज़रीन, जीअं त असांजो ही प्रोग्राम रोशनी जी वाट, इन में तसलसुल सां असांजा मौज़ू जेके हलंदा पिया अचनि, कॾहिं कहिड़ो कॾहिं कहिड़ो कॾहिं कहिड़ो, असल में थिए ईअं थो जो कुझु माण्हू बजाए जो ॻाल्हि खे सम्झण जे कमेंट्स जेके कुझु माण्हुनि जा कंहिं ग्रुपनि ते अहिड़ा था अचनि पिया त यार तव्हां छा क़यामत जी निशानियुनि खे खणी वेठा आहियो, इस्लाह ते। बाबा हाणे मुंहिंजी ॻाल्हि सम्झो, तव्हां क़यामत जी निशानियूं पेश करण जो को कारण त हूंदो। छा हूंदो? इहो हूंदो त क़यामत क़ाइमु थियण खां अॻु में मुआशिरे में एॾो बिगाड़ पैदा थी वेंदो, शराब नोशी आम थी वेंदी, ज़िना आम थी वेंदो, औरतूं लिबास पहिरण जे बावजूदि उघाड़ियूं हूंदियूं, माउ पीउ खां दूरी इख़्तियार कंदा, दोस्तनि सां वेझड़ाई इख़्तियार कंदा, बुख़ल आम थी वेंदो, सखावत घटिजी वेंदी, कूड़ आम थी वेंदो, सच घटि ॻाल्हाईंदा, हक़ जी गवाही। इहे सभु ॻाल्हियूं जॾहिं असां पेश करियूं था त मुआशिरे जी इस्लाह नाहे त ॿियो छा आहे? सभु मुआशिरे जी इस्लाह ते मबनी गुफ़्तगू आहे। सो इहे जेके असां टॉपिक चूज़ कया न, असल में नबी पाक अलैहिस्सलाम जी ज़ात अक़दस सां असांजे आॾो इहे बयानु कया हुआ। अहादीस मुबारका में इहे शयूं मौजूदु आहिनि। असां उन्हनि खे खणी करे पंहिंजो टॉपिक बणाए अवां जी ख़िदमत में इन जे करे पेश करियूं था ताकी उम्मत मुस्लिमा जे लाइ रहनुमाई थी सघे। सो नाज़रीन, अॼु असां जे मौज़ू ते ॻाल्हाईंदासीं सो क़यामत जे मंज़र ते। क़यामत कीअं क़ाइमु थींदी, क़यामत में शुरूआति कीअं थींदी, उन खां पोइ क़यामत जा हालात छा हूंदा, क़यामत वारो ॾींहुं कहिड़े ॾींहुं थींदो, ऐं क़यामत वारो ॾींहुं कंहिं वटि छा हूंदो, कंहिंजो अंजाम, कंहिंजो चहिरो, कंहिंजा अंदाज़ तासुरात छा हूंदा, कंहिंजा छा हूंदा, इहो सॼो असां कोशिशि कंदासीं अॼु कोई प्रोग्राम जे अंदरि इन मौज़ू खे पेश करियूं अव्हां जे आॾो, ताकी क़यामत जो तारुफ़ बि अव्हां जे आॾो थी वञे। सो इन मौज़ू ते ॻाल्हाइण जे लाइ असां सिंध जे हिकु घोटकी जेको शहर आहे न, घोटकी, इहो असल में घोटकी लफ़्ज़ आहे घोटा ज़ात मां वरितलु आहे। त घोटा जेके आहिनि उते रहंदा त उन्हनि घोटनि जी निस्बत सां ही घोटकी आहे। के सम्झंदा आहिनि शायदि को घोट हुयो हिते, न घोट न, घोटा ज़ात आहे। उतां जो शहर घोटकी, घोटकी सां तालुक़ु रखंदड़ असांजा हिकु आलिम दीन अॼु असांजे प्रोग्राम में तशरीफ़ वठी आया आहिनि। खेनि पंहिंजे प्रोग्राम में तशरीफ़ वठी अचण ते दिलि जी गहराइनि सां भलीकार चवां थो। अल्लामा आरिफ़ हुसैन घोटो साहिबु, अस्सलामु अलैकुम। वालेकुम अस्सलाम। अवां जी महिरबानी, अवां असांजे प्रोग्राम में तशरीफ़ वठी आया। नाज़रीन, अॼोके प्रोग्राम में असां वटि पन्नू आकिल खां, दादू खां तशरीफ़ वठी आया आहिनि नाथवान फ़क़ीर ज़ीशान अली क़ासमी साहिबु। उन्हनि खे पंहिंजे प्रोग्राम में तशरीफ़ वठी अचण ते भलीकार चवां थो। अस्सलामु अलैकुम। वालेकुम सलाम। अवां जी महिरबानी, अवां असांजे प्रोग्राम में तशरीफ़ वठी आया। सो नाज़रीन, असांजी रिवायत रही आहे असां पंहिंजे प्रोग्राम जी बाज़ाब्ता शुरूआत अल्लाह तबारक व तआला जे महबूब अलैहिस्सलाम जी वाखाण सां कंदा आहियूं। अचो त मोहतरम फ़क़ीर ज़ीशान अली क़ासमी खां नाते रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॿुधूं था। मुंहिंजी उमिरि वञे गुज़री सरदार तुंहिंजी सिक में, मुंहिंजी उमिरि वञे गुज़री सरदार तुंहिंजी सिक में, भली साह वञे निकिरी सरदार तुंहिंजी सिक में, पीरी कुझु बि नथो घुरिजे मुंहिंजे लाइ तूं काफ़ी आहीं, पीरी कुझु बि नथो घुरिजे मुंहिंजे लाइ तूं काफ़ी आहीं, अचां दर तुंहिंजे ते वरी सरदार तुंहिंजी सिक में, मुंहिंजी उमिरि वञे गुज़री
सरदार तुझी सिक में पीरी तोखे आहे पारत साईं तुझो सहारो आ पीरी तोखे आहे पारत साईं तुझो सहारो आ अचां तारा मां तोॾे तरी सरदार तुझी सिक में भली साहु वञे निकिरी सरदार तुझी सिक में मुंहिंजी उमिरि वञे गुज़री सरदार तुझी सिक में बेकार बंदो आहियां तुझी रहमत आहे घणी साईं बेकार बंदो आहियां तुझी रहमत आहे घणी हीअ दिलि आ तोले चरी सरदार तुझी सिक में मुंहिंजी उमिरि वञे गुज़री सरदार तुझी सिक में मोहब्बत जो मरीज़ आहियां ॿियो मर्ज़ नाहे मूंखे साईं मोहब्बत जो मरीज़ आहियां ॿियो मर्ज़ नाहे मूंखे अचां तोॾे सदा संभरी सरदार तुझी सिक में मुंहिंजी उमिरि वञे गुज़री सरदार तुझी सिक में बेदार बख्शल चांडियो गुलामने जो गुलाम आहे बेदार बख्शल चांडियो गुलामने जो गुलाम आहे धरियो नज़र दुआ मुंहुं घुरी सरदार तुझी सिक में मुंहिंजी उमिरि वञे गुज़री सरदार तुझी सिक में भली साहु वञे निकिरी सरदार तुझी सिक में माशाअल्लाह तबारक व तआला मुंहिंजी उमिरि वञे गुज़री सरदार तुंहिंजी सिक में सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। मोहतरम फ़क़ीर ज़ीशान अली क़ासमी साहब बहितरीन अंदाज़ में नाते रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पेश करण जी सआदत हासिल कई। अल्लाह तबारक व तआला संदसि आवाज़ में अञा बि वधीक बरकतूं ऐं रहमतूं अता फ़रमाए। सो नाज़रीन अचो त जेको मौज़ू ते ॻाल्हाइण जे लाइ अल्लामा साहब जी तरफ़ रुजू करियूं। अल्लामा साहब, क़यामत जो मंज़र सभ खां पहिरीं आउं चाहींदुसि त अवां क़यामत क़ाइमु थियण खां अॻु जा हालात बयानु फ़रमायो त जॾहिं ही काइनात अल्लाह तबारक व तआला पंहिंजी मर्ज़ी सां ठाही आहे, इन काइनात खे अल्लाह तबारक व तआला पंहिंजी मर्ज़ीअ सां ख़तमु फ़रमाईंदो, त हिन दुनिया जो ख़ात्मो कीअं थींदो, इन जहान जो ख़ात्मो कीअं थींदो, त पोइ असां क़यामत जी तरफ़ अचूं था। जी अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल अंबिया वल मुरसलीन अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाह ताला असां सभिनी खे हिन रोशनीअ जी वाट प्रोग्राम में हक़ ऐं सच ॿुधण जी ऐं उन ते अमल करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। मां पंहिंजी पूरी सिंध टीवी जा जेके बि मेंबर आहिनि, कमु करण वारा आहिनि, उन्हनि जो शुक्रिया अदा कयां थो। बिलख़ुसूस अल्लामा साहब तव्हांजो शुक्रिया अदा कयां थो। अल्लाह ताला अव्हां जे बि इल्म में बरकतूं अता फ़रमाए। अच्छा, जेको सवाल कयो इन जो जवाबु इहो आहे त जॾहिं जीअं त अल्लाह तबारक व तआला हिन दुनिया खे पैदा कयो, यकीनन हिन दुनिया खे जॾहिं पैदा कयो त उन जी आख़िर न आख़िर इन जी इंतिहा बि ज़रूरु थियणी आहे। त जॾहिं क़यामत ईंदी, क़यामत अचण खां पहिरियां अल्लाह तबारक व तआला हज़रत इज़राईल अलैहिस्सलातु वस्सलाम जन खे
हुक्म इरशाद फरमाईंदा त सूर फूकियो इसराफील अलैहिस्सलाम जी इसराफील अलैहिस्सलाम जॾहिं सूर फूकींदा त हिन दुनिया जे अंदरि जेकी बि मख़लूक आहे सॼी जेको आहे ज़मीन जे अंदरि धसिजी वेंदी, का शइ बि जेको आहे उहा ज़िंदा न रहंदी। त जॾहिं का शइ ज़िंदा न रहंदी त उन महिल अल्लाह रब्बुल इज़्ज़त, हालांकि दुनिया जे अंदरि रहंदे हूंदे वॾा वॾा बादशाह आया जेके पंहिंजी हुकूमत हलाईंदा हुया, पंहिंजे नाले ते ग़रूर कंदा हुया, फ़ख़्रु कंदा हुया, तकबुर कंदा हूंदा, गोया के पंहिंजी ज़िंदगी में उहे पंहिंजो पाण खे ईअं गुज़ारणु ऐं माशरे जे अंदरि ईअं पेश कंदा त ॼण असांखे मरणो ई न आहे। हालांकि ईअं न आहे, अल्लाह ताला पैदा कयो आहे त उन खां पोइ हर शइ खे फ़ना बि आहे। उन फ़ना जे लाइ अल्लाह तबारक व ताला जे हुक्म सां जॾहिं इसराफील अलैहिस्सलाम सूर फूकींदो त उन में हर हिकु जान उहा हिन दुनिया मां ख़तमु थी वेंदी। पोइ कई सालनि ताईं ख़ामोशी हूंदी त उन महिल अल्लाह ताला इरशाद फरमाईंदो इन वक़फ़े जे दरमियान कंहिंजे लाइ हुकूमत आहे, जी हीअ हुकूमत कंहिंजे लाइ आहे, बादशाही कंहिंजे लाइ आहे, त यकीनन उन अल्लाह तबारक व ताला जे लाइ बादशाही आहे। त उन पंहिंजी मर्ज़ी सां पोइ जॾहिं अल्लाह तबारक व ताला वरी हुकुम इरशाद फरमाईंदो हज़रत इसराफील अलैहिस्सलाम खे, वरी जॾहिं हज़रत इसराफील अलैहिस्सलातु वस्सलाम इहो सूर फूकींदा त पोइ वरी हिकु दफ़ो जेको आहे हिकु क़बर जे अंदरि 70 मुर्दा बि जेको आहे ज़िंदा थी निकिरंदा। छो त कमो बेश 1,24,000 तक़रीबन पैगम्बर कमो बेश तादाद बयानु कई आहे। इन जी यकीनन उम्मत जेका दुनिया में हुई उहा वफ़ात करे वई। ख़ैर अलमुख़्तसर इहो त हिकु क़बर मां तक़रीबन 60-70 मुर्दा निकिरंदा। त उन महिल पोइ जॾहिं अल्लाह तबारक व ताला जे हुकुम सां हज़रत इसराफील अलैहिस्सलातु वस्सलाम जे सूर फूकण खां पोइ माण्हू निकिरंदा त पोइ उन खां पोइ वरी जेको अल्लाह ताला जो हुकुम हूंदो उन जे मुताबिक़ जेको आहे मंज़र जो क़यामत जो मंज़र पेश कयो वेंदो। माशाअल्लाह, मतिलबु तव्हांजे फरमाइण जो मक़सदु इहो हो त इसराफील अलैहिस्सलाम खे अल्लाह तबारक व ताला इन जे करे पैदा कयो त सूर फूकंदो। जॾहिं सूर फूकंदो त हीअ काइनात पहिरीं जो आवाज़ जेको आहे वणंदड़ हूंदो, उन खां पोइ आवाज़ वेंदो, भवाइतो थींदो, ख़ौफ़नाक थींदो, हौलनाक थींदो, एतिरे ताईं जो इंसान जूं दिलियूं फाटणु शुरू कंदियूं। उन खां पोइ पहाड़ ॻरणु शुरू थींदा, एतिरे ताईं जो ज़मीन जेका हूंदी आहे बिल्कुलु जीअं हिकु छेड़े ते, धरतीअ जे हिकिड़े छेड़े ते जेकॾहिं सिरे जो दाणो रखियो वञे ॿिए छेड़े खां नज़र ईंदो, इहो मंज़र थी वेंदो। यानी उन खां पोइ त इसराफील अलैहिस्सलाम जो सूर बि टुटी पवंदो, पाण बि फौत थी वेंदो, छो त हर शइ फ़ना थींदी। इज़राइल अलैहिस्सलाम सभ जो रूह कब्ज़ करे पंहिंजो बि, हाणे को बि अल्लाह खां सवा जान को नफ़्स बाक़ी न रहंदो। माना इहो थींदो दुनिया जो एंड। नाज़रीन, वक़्तु थियो आहे हिकु नंढड़ी साईअ जो कमर्शियल ब्रेक था वठूं। असां इजो था वापसि वञूं, मां ॾिसंदा रहो सिंध TV प्रोग्राम आहे रोशनी जी वाट। भलीकार नाज़रीन, नवां ॾिसी रहिया आहियो सिंध TV प्रोग्राम आहे रोशनी जी वाट। क़यामत जे मंज़र ते गुफ़्तगू अल्लामा साहब फरमाए रहिया। जी अल्लामा साहब, क़यामत जे ॾींहुं जे हवाले सां जुमे वारे ॾींहुं इंसान ऐं जिन खां सवाइ फरमायो वियो त का बि अहिड़ी मख़लूक नाहे जेका जुमे वारे ॾींहं खां न डिॼंदी हुजे। यानी हिकु इंसान गाफ़िल आहे ऐं ॿियो जिन गाफ़िल आहे। बाक़ी समूरी मख़लूक जुमे वारे ॾींहं खां डिॼंदी आहे, वजह छा आहे? बिल्कुलु साईं, इन सवाल जे मुतालिक़ सही इब्न हब्बान में लिखियलु आहे। हज़रत सैयदना अबू हुरैरा रज़ी अल्लाह ताला जन रिवायत करनि था त नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जो फ़रमान आहे त सभ खां बहितर ॾींहुं जुमे जो ॾींहुं आहे। सभ खां बहितर ॾींहुं जॾहिं जुमे जो आहे त इन जे अंदरि जेको सिज आहे, सिज जो उभरणु ऐं ग़ाइबु थियणु माना ग़ुरूब थियण जो ॾींहुं इहो ई आहे। तमामु जानदार दुनिया जे अंदरि जेकी बि जान रखंदड़ शइ आहे सभई क़यामत हुजण जे ख़ौफ़ खां डिॼंदी आहे, सवाइ इंसान ऐं जिन्नात जे। त अल्लाह ताला असां सभिनी खे बि इन खे सम्झण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। एतिरो ख़ौफ़नाक ॾींहुं आहे त अल्लाह ताला असां सभिनी खे इन क़यामत जी अहमियत खे सम्झण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। मतिलबु इहो डिॼण मां मुराद इहा आहे त इन ॾींहुं क़यामत क़ाइमु थींदी, इन जे करे मतिलबु आहे ख़ौफ़ थिए थो। अच्छा, क़यामत जॾहिं क़ाइमु थिए थी अल्लामा साहब, त उन जो कुझु मंज़र कशी
क़यामत कीअं थींदी, जीअं तव्हां फरमायो त हर हिकु क़बर मां 70 मुर्दा। हाणे ॾिसो, हिकु क़बर में त 2-3 मुर्दा 4 दफ़न थी न, 70 मुर्दा कीअं इहे निकिरंदा हितां? वरी उहो आलम छा हूंदो? क़यामत जे जेको ॾिहाड़ियो आहे न साईं, इन में तक़रीबन जेको हर कंहिंखे नफ़्सा नफ़्सी जो जेको आहे न आलम हूंदो। न पीउ पंहिंजे पुट खे सुञाणींदो, न मां पंहिंजी धीअ खे सुञाणींदी। उन महिल हर कंहिंखे नफ़्सी नफ़्सी जी लॻल हूंदी। तव्हांजे चवण जो मक़सदु सुञाणींदा सभु, पर कोई कंहिंखे नेकी ॾियण लाइ तयारु न हूंदो। नेकी ॾियण जे लाइ कोई बि तयारु न हूंदो। जॾहिं नेकी ॾियण जे लाइ कोई बि तयारु न हूंदो त उन महिल यकीनन कोई न कोई त ग़मगुसार हूंदो न। उन मुश्किल घड़ी में पंहिंजे आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन ॾे हर कोई चवंदो, वॾनि वॾनि नबियनि ॾे वेंदासीं, हर कोई चवंदो इज़हबू इला गैरी, इज़हबू इला गैरी। अॼु जे ॾींहुं जेको आहे मां तुंहिंजी मदद नथो करे सघां। जॾहिं बीबी आमिना जे लाल ॾे वेंदासीं त उहो चवंदो अना लाहा, मां तव्हांजी शफ़ाअत जे लाइ मुक़ररु थियल आहियां। यानी तव्हांजे चवण जो मक़सदु इहो हो त 50,000 सालनि जो हिकिड़ो ॾींहुं हूंदो। उन 50,000 सालनि मां सिॼु 1.25 मील ते बीह करे बाहि वसाए रहियो हूंदो। हर इंसान पंहिंजे पघर में ॿुॾी रहियो हूंदो। इंसाननि जे जिस्म ते लिबास कोन हूंदो ऐं एॾी तपश हूंदी जो इन तपश में जॾहिं सिॼु करोड़े मील परे आहे त बि तपश असांखां जून जुलाई जी गर्मी बर्दाश्त नथी थिए, त पोइ जॾहिं 1.25 मील ते अची करे पहुचंदो त पोइ आलम छा हूंदो? उन 50,000 साल जे ॾींहंनि मां बि 25,000 साल गुज़री चुका हूंदा। कोई न मीज़ान लॻंदो, न पुल सिरात लॻंदी, न इहे सभु माण्हू बेज़ार घुमी रहिया हूंदा। उन महिल माण्हू सभु हिक ॿिए खे चवंदा त छा करियूं? पोइ सभु गॾिजी करे सलाह कंदा त हलो पंहिंजे बाबे ॾे, यानी हज़रत आदम अलैहिस्सलाम ॾे हलूं, जो हज़रत आदम अलैहिस्सलाम खां ई मसइलो हल थी सघे थो। जॾहिं सभु गॾिजी करे अवलीन आख़िरीन, मोमिनीन मुनाफ़िक़ीन, मुवहिदीन मुलहिदीन, मर्द औरतूं, नंढा वॾा, सहाबा, ताबईन, तबा ताबईन, औलिया कामिलीन, अइम्मा जेके बि आहिनि, सभु जा सभु ग़रीब अमीर गॾिजी करे आदम अलैहिस्सलाम वटि ईंदा। आदम अलैहिस्सलाम खे अर्ज़ु कंदा, हे 25,000 साल गुज़री विया, कुझु बि कोन थियो आहे, असांजे लाइ कुझु कयो। उहे छा चवंदा? नफ़्सी नफ़्सी, अॼु मूंखे पंहिंजी जान जो फ़िक्र आहे, मुंहिंजी जान जो फ़िक्र आहे। इज़हबू, वञो इला गैरी, उहो को ॿियो आहे, यानी न आहे, आहे ॿियो आहे। आदम अलैहिस्सलाम खां वठी नूह अलैहिस्सलाम, शीस अलैहिस्सलाम, इब्राहिम अलैहिस्सलाम, इसहाक़ अलैहिस्सलाम, इस्माइल अलैहिस्सलाम, आला क़यास ईसा अलैहिस्सलाम ताईं पहुचंदा। जॾहिं ईसा अलैहिस्सलाम ते पहुचंदा त पोइ हज़रत ईसा अलैहिस्सलाम इहो न फरमाईंदा त इज़हबू इला गैरी, चवंदा नफ़्सी नफ़्सी, एतिरे ताईं त ईअं फरमाईंदा, मूंखे पंहिंजी जान जी फ़िक्र आहे, पर पोइ नालो वठंदा। मुस्लिम ऐं बुखारी जी हदीस मौजूदु आहे त छा फरमाईंदा? इज़हबू इला मुहम्मद। सुभान अल्लाह। अॼु जेको आहे ॾींहुं, अॼु जॾहिं हलंदी त इन जी हलंदी वञो मुहम्मद ॾांहुं। तंहिंजे करे बिरादर आला हज़रत हसन रज़ा ख़ान छा चयो? मुरादे मिल रही हैं, शाद शाद उनका सवाली है, लबों पर इल्तिजा है, हाथ में रोजे की जाली है, वो है अल्लाह वाले जो तुझे वाली कहें अपना, कि तू अल्लाह वाला है, तेरा अल्लाह वाली है, और बरोज़े हश्र का खटका नहीं रहता, मुझे जब याद आता है कि मेरा कौन वाली है, फ़क़त इतना सबब है इन इक़ादे बज़्म महशर का। यानी क़यामत छो त अल्लाह तबारक व तआला इन शइ ते क़ादिर हो त चाहे हा न त जन्नतिन खे क़बर में जन्नत ॾेई छॾे हा। बिल्कुलु महबूबन फरमायो क़बर जन्नत जे बाग़नि मां बाग़ आया तो सघे खॾनि मां खॾा, ठीकु चाहे हा त क़बर में, पर न सभिनी खे आदम अलैहिस्सलाम खां वठी आख़िरी इंसान ताईं सभ खे ॿिहारी जमा कंदो। बिल्कुलु उते सभ खे जमा करे, फ़क़त इतना सबब है इन इक़ादे बज़्म महशर का कि उनकी शान महबूबी दिखाई जाने वाली है। तो जॾहिं सभु हथ खणनि, अॼु असांजी न हलंदी, पोइ आख़िर में ईसा अलैहिस्सलाम छा फरमाईंदा? इज़हबू इला मुहम्मद। जॾहिं हुज़ूर जी बारगाह में हाज़िर थींदा त महबूब करीम अलैहिस्सलाम जन जी ज़ात अक़दस फरमाईंदा त मां फरमाईंदुमि अना लहा, इन ये कम लाइ मां आहियां, लहा इन ये कम लाइ, अना मां लहा, यानी शफ़ात मां ई कंदुसि, शफ़ात कुबरा हुज़ूर जी ज़ात कंदा। पोइ हुज़ूर अलैहिस्सलाम फरमाईंदा त मां पंहिंजी गोॾ खे मज़बूती सां पकड़े, हालांकि महबूब जी ज़ात अक़दस खां सवाइ बाक़ी काइनात सॼी बेलिबास हूंदी। फरमाईंदा अल्लाह जे अर्श जे हेठां सजदो कंदो। रब ताला फरमाईंदो महबूब छा ॻाल्हि आहे? महबूब फरमाईंदा त मां अर्ज़ु कंदुमि मुंहिंजा रब, छा तुंहिंजो मूंसां वाइदो न हो क़यामत वारे ॾींहुं उम्मत जे बाबति
तोखे न कंदुमि। अल्लाह जी महबूब फरमाए अर्ज़ तूं ॻाल्हाए, तूं चओ, तुंहिंजे ॻाल्हाइण जे मुताबिक़ अमल कयो वेंदो। सुभान महबूब छा अर्ज़ कंदा, मुंहिंजा करीम रब अॼु मीज़ान अमल लॻाए, तराज़ू लॻनि, छो त माण्हू जी ख़्वाहिश हूंदी जन्नती जन्नत में वञनि, दोज़खी दोज़ख में वञनि, कुझु थिए, हीअ तपश बर्दाश्त नथी थिए, तराज़ू लॻंदो। पोइ आदम अलैहिस्सलाम खां वठी आख़िरी इंसान ताईं, अवलीन आख़िरीन, मोमिनीन मुनाफ़िक़ीन, मुवहिदीन मुलहिदीन, मुशरिक मोमिन, मञण वारा न मञण वारा, पंहिंजा परावा दोस्त दुश्मन, मर्द औरतूं नंढा वॾा सभु गॾिजी करे वाखाण कंदा, आज ले उनकी पनाह। शाह अहमद नज़ार रहमतुल्लाह आज ले उनकी पनाह, आज मदद मांगो उनसे, फिर न मानेंगे क़यामत में अगर, उते तो तुंहिंजा वॾा बि मञदा न, बिल्कुल है, फिर न मानेंगे क़यामत में अगर मान गया, उते मञणो पवंदो। पवंदो। सभु चवंदा वाह मदीने वारा साईं, तव्हांजो शान। बिल्कुल आदम अलैहिस्सलाम खां वठी ईसा अलैहिस्सलाम ते सभिनी हथ खयां, नफ़्सी नफ़्सी, अॼु असांखे पंहिंजी जान जो फ़िक्र आहे, मगर तव्हां फरमायो था त मां आहियां। मां इन कम जे लाइ। पोइ शफ़ाअत कुबरा महबूबनि जी क़बूल थींदी। अच्छा हाणे त सुवालु आहे, क़यामत वारे ॾींहुं सभ खां वधीक मुफ़लिस केरु हूंदो, ग़रीब केरु हूंदो? अल्लाहु अकबर। क़यामत वारे ॾींहुं साईं मुफ़लिस उहो शख़्स हूंदो, हदीस पाक जो मज़मून थो बयानु कयां त दुनिया जे अंदरि रही करे हर कोई, को आलिम आहे, को आबिद आहे, कोई हाजी आहे, को ज़कात ॾियण वारो आहे, को ग़रीबनि जी मदद करणु आयो आहे, त एॾा वॾा इबादत गुज़ार जॾहिं क़यामत जे ॾींहुं ईंदा त अल्लाह ताला उन्हनि जी इन इबादत जे सबबु उन्हनि खे जन्नत में दाख़िला न ॾींदो। हा, जन्नत में दाख़िला छो न ॾींदो? इन जे करे ठीकु आहे, इबादत त कयईं, हज त अदा कयईं, ज़कात त अदा कयईं, ग़रीबनि जी मदद त कयईं, लेकिन इन्हनि सां गॾोगॾु मुसलमाननि खे सताईंदो बि रहियो। मुसलमाननि खे सताइण जे करे अल्लाह ताला उन जी जेके बि इबादतूं नी उहे ख़तमु करे छॾींदो, यानी दुनिया में रही करे उन जूं जेके इबादतूं उन कयूं उहे क़यामत वारे ॾींहुं बि उनखे कमु न ईंदियूं। छो त जेकॾहिं कोई आला हज़रत शाह अहमद रज़ा बरेलवी रहमतुल्लाह अलैह फरमाईंदा, जेकॾहिं कंहिं टे पैसा कंहिंजा दुनिया में नाहक फॿाया 700 बाजमात नमाज़ूं उते उनखे ॾियणियूं पवंदियूं। बिल्कुलु ॾियणियूं पवंदियूं। हाणे हिते त हालत इहा आहे जो लखे करोड़े रुपया माण्हू हड़प कयूं वेठा, ज़मीननि ते कब्ज़ा, घरनि ते कब्ज़ा, रिश्वत जी ॾे वठि, व्याज वठणु, ऐं अलाए त छा छा, माण्हुनि खीर में पाणी मिलाए हिर्स लालच वधीक कमाया। इहा क़यामत वारे ॾींहुं त पहुती माण्हू त ठोड़ा ठोड़ा थींदा। जी क़यामत वारे ॾींहुं मुफ़लिस केरु हूंदो, ग़रीब केरु हूंदो? मुंहिंजो सुवालु। मुफ़लिस साईं उहो हूंदो जंहिंजूं नेकियूं जेको आहे उनखे जंहिं जंहिं सां हिन ज़ुल्म कयो हूंदो न उनखे ॾिनियूं वेंदियूं, उन इबादत गुज़ार जूं, अल्लाह इबादत गुज़ार जूं, हाजी जूं नेकियूं ॿिए खे ॾिनियूं वेंदियूं, गुनाहगारनि खे, जेकॾहिं उन माण्हू जा हक़ फॿाया हूंदा। हा, जेकॾहिं उन्हनि जा हक़ फॿाया हूंदा त उन्हनि खे नेकियूं ॾिनियूं वेंदियूं। अच्छा, जॾहिं नेकियूं ॾिजी वियूं, सभु ख़तमु थी वियूं, अञा बि जेको आहे उनखे अञा बि उनजो जेको वज़न आहे उहो घटि न आहे थियो, त इन सूरत में अल्लाह ताला उन्हनि जंहिंखे हिन तंग कयो इबादत गुज़ार, उन्हनि जा गुनाह खणी इन इबादत गुज़ार जे खाते में विझी छॾे थो। जॾहिं इबादत गुज़ार जे खाते में ॾेजी वेंदा त पोइ हुन वटि त कुझु रहंदो ई न, कंगाल थी वेंदो न उहो। त असां दुनिया में सम्झंदा आहियूं त बाबा मुफ़लिस त उहो आहे जेको ग़रीब हुजे। अरे ग़रीब उहो आहे जेको क़यामत जे ॾींहुं अचे त इबादत गुज़ार थी, लेकिन उनखे पंहिंजी इबादतूं फ़ाइदो न ॾिन, उहो मुफ़लिस। नेकियूं सभु जो सभु ख़तमु थी, सभु ख़तमु थी विरहाइजी वेंदियूं। का नेकी जेको आहे सो उन खां जंहिंजी ज़मीन ते कब्ज़ो कयईं, कंहिंखे खीर मिलावट करे ॾिनई, कंहिंखे माना अटे में मिलावट कयईं, कहिड़ी बि शइ में, ज़ाहिर आहे उन्हनि सां दोखो थियो। अल्लाह तबारक व तआला जल जलालू कंहिं सां बि उन ॾींहुं ज़ुल्म न कंदो। ठीकु आहे, हर नेमत जो पुछाणो क़यामत वारे ॾींहुं थींदो, त उहे नेकियूं सभु खणी वेंदा। हाणे बि जेकॾहिं कंहिंजा गुनाह उन ते बाक़ी रहिया त पोइ छा थींदो? उनजा गुनाह त पोइ फ़िरिश्ता ऐलान कंदा। अच्छा, हिकिड़ो ॿियो बि मंज़र आहे क़यामत वारे ॾींहुं, त जॾहिं इंसानु ईंदो त उन जूं नेकियूं पहाड़ जे बराबरि हूंदियूं, बिल्कुलु ॾाढो ख़ुशि थींदो। पर उन खां पोइ ईअं थींदो जो उनजो घर जेको भाती ईंदो अचे, चवंदो मुंहिंजा पाक परवरदिगार असांजे बाबति हिन खां पुछा कई वञे, छो त दुनिया में हराम कमाए असांखे खाराईंदो, असांखे ख़बर न हुई। छो त हदीस शरीफ़ आहे त जेकॾहिं हिकिड़ो गिरोह को हराम जो खाए थो, उन जी 40 ॾींहंनि ताईं का बि इबादत क़बूल नथी थिए, न नमाज़, न रोज़ो, न हज, न ज़कात, न ज़िक्र, न दुरूद, न तिलावत, न
माउ पीउ जी कुल का बि नेकी 40 ॾींहंनि ताईं क़बूल नथी थिए, 40 ॾींहंनि ताईं का बि दुआ क़बूल नथी थिए। मालिक हीअ असांखे आराम कमाए खाराईंदो, अॼु असां जेके बि नेकियूं कयूंसीं सभु असांजूं क़बूल थियूं ई कोन्हनि, लिहाज़ा असांखे इन जी नेकियुनि मां हिसो ॾिनो वञे। उन जी नेकियुनि मां जा भेण बि, भाउ बि, पीउ बि, माउ बि, ज़ाल बि, ॿार बि खणंदा वेंदा ताकी हिकिड़ी नेकी बि न बचंदी। फ़िरिश्ता ऐलान कंदा कि उहो बदनसीब आहे जंहिंजूं समूरियूं नेकियूं संदसि घर भाती खणी विया ऐं हीअ उन्हनि जा गुनाह खणी पाण जहन्नम में थो वञे पियो। केॾो बेवकूफ़ माण्हू आहे उहो जेको घर भातियुनि खे पालण जे लाइ हराम कमाए पंहिंजे पाण खे क़यामत वारे ॾींहं लाइ ज़लील करे थो। नाज़रीन, इंतिहाई ख़तरनाक ॾींहुं आहे, मगर हिते वक़्तु थियो आहे कमर्शियल ब्रेक जो, नंढड़ी साई वठूं था। असां जो था वापसि वञूं, ॾिसंदा रहो सिंध TV प्रोग्राम है रोशनी जी वाट। अलीकार नाज़रीन, ॾिसी रहिया आहियो सिंध TV प्रोग्राम है रोशनी जी वाट। क़यामत जे मंज़र ते गुफ़्तगू अलामा साहब तमामु सुहिणे अंदाज़ में पेश करे रहिया आहिनि। अचो त अलामा साहब सां वधीक गुफ़्तगू करियूं। अलामा साहब, क़यामत जे मंज़र खे इश्क जे अंदाज़ में पेश करियो, कुझु अहिड़ो कुझु ॿुधायो जो मज़ो अची वञे। सुभान अल्लाह। क़यामत जॾहिं वाक़िअ थी ईंदी उन खां पोइ पंहिंजो छो त आम तौर ते त असां इहो ॾिठो आहे न, क़यामत वहशत आहे, क़यामत में दहशत आहे, क़यामत जो भउ आहे, हौलनाकियूं आहिनि, डप खौफ़ आहे, पर छा हुते मज़ो बि आहे? मज़ो बि त आहे, बिल्कुलु। ॿुधायो कहिड़ो मज़ो आहे? हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा बीबी आमिना के लाल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन इरशाद फरमायो, क़यामत जॾहिं बर्पा थींदी उन खां पोइ जॾहिं मां उथंदुमि न क़ब्र अनवर मां, त मूंसां गॾु सिधे हथ में अबू बकर सिद्दीक़, सुभान अल्लाह, उबते हथ में उमर फारूक, हा खाॿे हथ में सैयदना उमर फारूक आज़म रज़ी अल्लाह ताला अन्हु जो हथ मुबारक हूंदो। ऐं असां ईअं ईंदासीं शान शौक़त। सुभान अल्लाह। हाणे इन मां सबक़ इहो थो मिले त अगरि जन्नत खपेव, हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जंहिंजी शफ़ाअत खपेव, सिद्दीक़ अकबर खे बि राज़ी कयो, उमर फारूक आज़म खे बि राज़ी कयो। लेकिन दुनिया जे अंदरि ॾिसो त को माण्हू जेको आहे कंहिं हिकिड़े साहबी जी शान खे घटाए थो, ॿियो जेको आहे सिद्दीक़ अकबर जी शान खे घटाए थो। त इन मां पाण खे सबक़ ऐं लेसन चैप्टर इहो थो मिले त अगरि क़यामत में इज़त सां पंहिंजी हुज़ूर जी शफ़ाअत खपे त सिद्दीक़ अकबर खे बि राज़ी कयो, उमर फारूक आज़म खे बि राज़ी कयो ऐं हर साहबी सां पंहिंजी मोहबत खे कनेक्शन। हिकिड़ो ॿियो मज़ो त जॾहिं हुज़ूर अलैहिस्सलाम फरमायो त क़यामत जो ॾींहुं थींदो त सिज सवा मील तां बाहि वसाए रहंदो, ज़ाहिर आहे उञ त लॻंदी न माण्हुनि खे। बिल्कुलु। पोइ उञ जो लॻंदी त असां सभु उञारा काॾे वेंदासीं? हौज़े कौसर ते ईंदासीं। सुभान। बीबी आमिना के लाल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पाण फरमायो त मौला अली खे मां कौसर हवाले कंदुमि, अली बीह करे सभिनी खे हौज़े कौसर जा जाम पिया। हाणे क़यामत वारे ॾींहुं जंहिंखे उञारो नाहे रहणो, उहो मौला अली सां मोहबत करे। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, माशाअल्लाह। माना असां त मज़ो आहे न साईं। बिल्कुलु। पोइ त अहले सुन्नत का है बेड़ा पार, असहाबे हुज़ूर नज्म है और नाव है इतरत रसूलुल्लाह की, यानी अहले बैत सां बि मोहबत हुजे ऐं हुज़ूर जे सहाबा सां। सुभान अल्लाह। अच्छा, उन खां पोइ हुज़ूर जे घराणे जो को हाल वाल क़यामत वारे ॾींहुं? बीबी फातिमा रज़ी अल्लाह ताला अन्हा, इन्हनि जी बि वॾी शान शौक़त आहे। सुभान अल्लाह। क़यामत जो ॾींहुं जन्नत जी औरतुनि जी सरदार। अल्लाह, बिल्कुलु बिल्कुलु, जन्नती जे औरतनि जी सरदार बीबी फातिमा ज़हरा रज़ी अल्लाह ताला अन्हा क़यामत जे ॾींहुं पुलसिरात तां जॾहिं गुज़रंदी, अहले माशर खे हुकुम थींदो त पंहिंजूं निगाहूं हेठि करनि, जन्नती औरतनि जी सरदार थी। सुभान अल्लाह, वाह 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 वाह। उहा औरत जंहिं दुनिया में पंहिंजी ज़िंदगी में ई पंहिंजी डोली ठाराई त मुंहिंजे लाइ डोली जंहिंमें जनाज़ो खणिजे थो उहा ठाहियो जिते मुंहिंजे कफ़न ते बि ग़ैर मर्द जी नज़र न पए। सुभान अल्लाह। उहा एॾी पर्दादार अम्मा साइण जॾहिं ईंदी त अहले महशर खे कंहिं ॿिए जे लाइ न चयो वेंदो, कंहिं ॿिए जे लाइ। इन अम्मा साइण जे लाइ चयो वेंदो त नज़रूं झुकायो, अदब कयो। अम्मा फातिमा जी सवारी गुज़रे थी छो त ही न्याणी पर्दादार न्याणी। सुभान अल्लाह। इन जी अहले माशर में हेॾो वॾो प्रोटोकॉल आहे त इन जे प्रोटोकॉल सां असांखे
हिन दुनिया जे अंदरि औरतनि खे, असांजी माउ खे, असांजी भेण खे, असांजी पुफी खे दर्स थो ॾिनो वञे त अगरि इन्हनि जी शफ़ाअत खपेव त इन जी सीरत ते अमल कयो। इन जी सीरत ते अमल उहो ई आहे त पाण बि बापर्दा रहो, पंहिंजे नियाणियुनि खे बि जेको आहे परदे जो हुकुम ॾियो। ऐं अॼुकल्ह त फैशन जे तौर ते माण्हू जेको आहे औरतूं जेकिनी पंहिंजूं मुस्लमान औरतूं अलाह ऐं उनजे रसूल जो नालो वठण वारियूं पंहिंजो लिबास अहिड़ो करे छॾियो अथऊं, माज़ल्ला माज़ल्ला, सॼो जिस्म नाज़र, सॼो जिस्म थो ज़ाहिर अचे। त असांखे इन्हनि जी नक्श क़दम ते हलणु घुरिजे। अच्छा, मैदान हशर में जॾहिं माण्हू पुल सिरात तां गुज़री रहिया हूंदा, जॾहिं पुल सिरात खां हेठि जहन्नम हूंदी, परियां जन्नत हूंदी, त पोइ उते को अंदाज़ अहिड़ो इश्क जो, रज़ा पुल से अब वजद करते गुज़रिए, थोरो इहो छा आलम हूंदो त छा अहिड़े आलम में जॾहिं सिज सवा मील तां बि बाहि वसाए रहियो हुजे, हर रिश्तो ॿिए रिश्ते खां बेज़ार हुजे, छा उते बि वजद थी सघे थो? बिल्कुलु वजद, आशिक़े रसूल जेको वजद हूंदो छा आहे? वजद साईं इहो हूंदा त अलाह जे अलाह ऐं उन जे रसूल जे इश्क में एतिरो गुम थी वञणु त पंहिंजो पाण जी ख़बर ई न रहे, ऐं उन ख़बर न हुजण जी मौजूदगी में अलाह ऐं उन जे रसूल जे रस्ते ते हली वञणु। यानी वजद उहा कैफ़ियत आहे जो माना माण्हू झूमंदो वञे। हालांकि पुल सिरात जे लाइ हदीस शरीफ़ में फरमायो वियो त इहा वार खां वधीक सनी, तलवार खां वधीक तेज़ हूंदी। हाणे इन ते जॾहिं माण्हू गुज़रंदो, वार बि उन खां बि सनी, तलवार खां वधीक तेज़, हिते पेर पवण सां ई माण्हू ॿ टुकुर थी किरी जहन्नम में किरंदो। पर छा कुझु माण्हू अहिड़ा बि हूंदा जॾहिं हितां गुज़रंदा त जहन्नम जी बाहि अल्लाह जी बारगाह में फ़रियाद कंदी, मुंहिंजा मालिक हिन खे जल्दी गुज़ार, मुंहिंजी बाहि थधी थिए थी। सुभान अल्लाह। इन में शहीदनि जो बि पंहिंजो मक़ाम आहे ऐं आलिम दीननि जो बि पंहिंजो मक़ाम आहे, जंहिंजूं जेतिरियूं इबादतूं हूंदियूं, अल्लाह जा वली अल्लाह जा वली गुज़रंदा, उन्हनि खे ख़बर बिजली जे झटके जी तरह के गुज़री वेंदा, कंहिंखे ख़बर ई न पवंदी। जंहिंजो जेतिरो इश्क़ रसूल हूंदो, जंहिंजो जेतिरो अल्लाह सां लगाव ऐं कनेक्शन जेको मज़बूत हूंदो न, उन जे मुताबिक़ अल्लाह ताला उनखे गुज़ारींदो, पुल सिरात खे बि ख़बर न पवंदी। सुभान अल्लाह। पुल से उतारो राह गुज़र को खबर न हो, जिब्रील पर बिछाए पर को खबर न हो, कांटा मेरे जिगर से गमे रोज़गार का यूं खींच लीजिए कि जिगर को खबर न हो। फरियाद उम्मती जो करे हाल ज़ार में मुमकिन नहीं कि खैर बशर को ख़बर न हो। सुभान अल्लाह। तमामु ज़बरदस्त। असां त ॿुधोसीं क़यामत वारे ॾींहुं वॾो दहशत हूंदी, वहशत हूंदी, पर तव्हां त चओ था मज़ा बि हूंदा हुते। त मज़ा उन्हनि जे लाइ हूंदा जेके अलाह ऐं उन जे रसूल ते अमल कनि। सवाल असल मसलो छा आहे? मसलो इहो आहे त जॾहिं हज़रत अनस रावी आहिनि रिवायत जो, अर्ज़ु करे थो या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम क़यामत कॾहिं क़ाइमु थींदी? हिकिड़े साहबी अर्ज़ु कयो त महबूबन अलैहिस्सलातु वस्सलाम सवालिया जवाबु ॾिनो त तूं क़यामत जी तयारी छा कई आहे? हालांकि पुछण वारो साहबी आहे। बिल्कुलु। हाणे साहबी जे लाइ महबूबन फरमायो आहे, सॼी दुनिया जा गैर साहबी पूरी धरती जॾो सोन अल्लाह जी राह में ख़ैरात कनि, ऐं मुंहिंजो साहबी हिकु लप जवन जी, जव कणक बि न, जव उहो ख़ैरात करे त हुनजो अजर धरती सोन जी ख़ैरात करण खां अल्लाह पाक वधीक ॾींदो। उहो साहबी कंहिं नेकी जो तस्करो नथो करे। अर्ज़ु कई क़यामत कॾहिं ईंदी? फरमायूं तो तयारी छा कई आहे? अर्ज़ु कई त मूं वटि बि का बि तयारी न आहे, तव्हां सां तव्हांजे अलाह सां प्यार आहे। महबूबन छा फरमायो त तोखे मुबारक हुजे जेको दुनिया में जंहिंसां प्यार कंदो क़यामत वारे ॾींहुं उन सां गॾु हूंदो। अच्छा, हाणे जेके बि हुज़ूर सां प्यार कनि था क़यामत रोज़ गॾु हूंदा? बिल्कुलु साईं। हुज़ूर जी शफ़ात जंहिंखे नसीब थींदी, अल्लाह जे महबूब जी शफ़ात सां हर कोई जन्नत में वेंदो। सुभान अल्लाह। बल्कि आला हज़रत इमाम मोहम्मद रज़ा बरेलवी रहमतुल्लाह अलैह फरमायो त को बि मुसलमान पंहिंजी सज़ा मुकमल न काटींदो दोज़ख में। छो? जॾहिं पूरी सज़ा काटी, हाणे त ही हक़दार थी वियो जन्नत जो। जॾहिं जन्नत जो हक़दार थी वियो पोइ शफ़ात कहिड़े कम जी? हाणे त शफ़ात जो सुवाल न रहियो, मेरिट ते वेंदो। पर न, अञा सज़ाऊं बाक़ी हूंदियूं जो महबूबनि जी शफ़ात थींदी। महबूब मुंहिंजा रब हिन खे मुंहिंजे करे छॾ, रब फरमाईंदो त महबूब तुंहिंजे करे छॾियां त पोइ केॾो मज़ो हूंदो। हिकिड़ा वेंदा उहे जेके नेक हूंदा, बाबा ही नेकिन सां आयो आहे, बाबा जन्नत ई आहे। हिकिड़ा मूं जहिड़ा हूंदा जंहिंजे लाइ चयो हूंदो साईं हुज़ूर जी शफ़ात जे करे जन्नत में आयो आहे। प्रोटोकॉल थींदो या न थींदो, जन्नत में इस्तक़बाल थींदो, चवंदा यार हे छा आहे साईं, हे हाजी हुयो, नवाज़ी हुयो, नेक हुयो, परहेज़गार हुयो,
तिलावत कंदो ज़िक्र कंदो हे केरा चसई हुजूर जे खाते में आ ता परे थियो बाबा नबियन जे सरदार जे खाते में आ साईं जन जी शफाअत में आ सुभान अल्लाह वाह वाह क्या ही ज़ौक़ अफ़ज़ा शफाअत है तुम्हारी वाह वाह और कर्ज लेती है पनाह गुनाह कर्ज लेती है गुनाह परहेज़गारी वाह वाह यानी कि परहेज़गार गुनाह न वठंदा परहेज़गारी जेका सिफ़त आहे इहा गुनाह वठंदी त ॿ टे गुनाह मुंहिंजे दामन में बि हुजनि त मां जन्नत तां पंहिंजी उन ते न वञा एबिलिटी ते न वञा मां शफ़ाअत सां वञा सुभान अल्लाह अल्लाह मां सां वॾी महिरबानी अवां सां वक़्तु ॾिनो नाज़रीन जो के प्रोग्राम जो वक़्तु पंहिंजी पुॼाणी खे पहुतो अल्लाह तबारक व तआला अवां खे ख़ुशि रखे अल्लाह आरिफ़ हुसैन घोटो साहिबु तव्हांजी महिरबानी तां तशरीफ़ वठी आया मोहतरम फ़क़ीर ज़ीशान अली क़ासिमी साहिबु अवां जी महिरबानी अवां असांजे प्रोग्राम में तशरीफ़ वठी आया नाज़रीन इंशाअल्लाह तबारक व तआला सुभाणे अल्लाह पाक चाहे तो साॻिए वक़्त ते इन्ही प्रोग्राम रोशनी जी वाट में सिंध टीवी चैनल ते तव्हांजे आॾो हाज़िर थींदासीं नज़रुनि जी मुलाक़ात थींदी मगर मौज़ू को ॿियो हूंदो तेसीं ताईं पंहिंजी मेज़बान अबुल हसन अब्दुल ख़ालिक़ क़ादरी खे इजाज़त ॾींदा अल्लाह वाही अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि ताला वाह मदीने वारा पत्थर बितारे देखारी वाह मदीने वारा पत्थर बितारे देखारी देह जे हर ॾाहे खे हैरत ॾियारे देखारी वाह मदीने वारा माण्हू माण्हू हले थो परवानो थी पए थो माण्हू माण्हू हले थो परवानो थी पए थो पर पंहिंजी मोहब्बत में पर पंहिंजी मोहब्बत में थोड़ा बिरवारे देखारी वाह मदीने वारा पत्थर बितारे देखारी वाह मदीने वारा पोड़ीअ खां पुछण वए दुश्मन ॾे बि सजण वए पोड़ीअ खां पुछण वए दुश्मन ॾे बि सजण वए अहिड़े नमूने अरबी अहिड़े नमूने अरबी राज सुधारे देखारी वाह मदीने वारा पत्थर बितारे देखारी वाह मदीने वारा दावत थी जाबिर जी आई कज़ा कादिर जी दावत थी जाबिर जी आई कज़ा कादिर जी से नंढड़ा बई बचड़ा से नंढड़ा बई बचड़ा मुअल उथारे देखारी वाह मदीने वारा अज़मी चे कुर्ब वंढई मालिक सां तार गंढई अज़मी चे कुर्ब वंढई मालिक सां तार गंढई गुमराहनि खे घस ॾेई गुमराहनि खे घस ॾेई कलब उजारे देखारी वाह मदीने वारा पत्थर बितारे देखारी वाह मदीने वारा पत्थर बितारे देखारी देह जे हर ॾाहे खे देह जे हर ॾाहे खे हैरत ॾियारे देखारी वाह मदीने वारा। रोशनी जी वाट तमाम एपिसोड ॾिसो हाणे HD क्वालिटी में। विजिट कयो असांजो YouTube चैनल सिंध TV HD इस्लामिक।